ਬੇਸ਼ੁਕਰੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਬਹਿ ਕੇ ਸ਼ਿਕਵਾ ਕਰਨ ਮੁਕਦਰਾਂ ਦਾ ਉਗਣ ਵਾਲੇ ਨੂੰ ਪੈਂਦੇ ਨੇ ਸੀਨਾ ਪਾੜ ਕੇ ਪੱਥਰਾਂ ਦਾ ਬਾਬੇ ਨਜ਼ਮੀ ਕਾ ਲਿਖਿਆ ਹੋਇਆ ਇਹ ਸ਼ੇਰ ਆ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਵਾਸਤੇ ਆ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਆਪਣੀ ਕਿਸਮਤ ਨੂੰ ਆਪਣੀ ਹੋਂਦ ਨੂੰ ਅਰ ਕਹ ਲਈਏ ਕਿ ਕਰਮਾਂ ਨੂੰ ਮੋੜ ਦਾ ਜਵਾਬ ਦੇਣ ਵਾਲੇ ਹੋਣ ਜਿਨ੍ਹਾਂ ਕੀ ਹਿੰਮਤ ਅਰ ਹੌਸਲੇ ਇੰਨੇ ਹੋਣ ਕਿ ਉਹ ਕਿਸੇ ਵੀ ਹਾਲਾਤ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਵੀ ਸਥਿਤੀ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਕਿਸਮਤ ਲਿਖਣ ਵਾਸਤੇ ਤਿਆਰ ਹੋਣ ਕੋਈ ਇਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਬਾਈ ਅੱਜ ਨਾ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਮਾਰੇ ਪਿੰਡਾਂਾਂ ਟਰੱਕ ਕੇ ਉੱਪਰ ਦੇ ਜਿਹੜੇ ਥੈਲੀਆਂ ਤਾਰ ਰਹੇ ਤੇ ਜਿਹੜੇ ਰੇ ਜੂਰੀਏ ਕੇ ਥੈਲੀਆਂ ਬਾਈ ਹੋਰੀ ਤਾਰ ਰਹੇ ਤੇ ਦੁਕਾਨ ਦੇ ਉੱਪਰ ਬਾਈ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਤਾਂ ਮਨ ਲਗਾ ਬਿਹਾਰ ਕੇ ਆ ਪਰ ਬਾਈ ਕੀ ਹਿੰਮਤ ਆ ਹੌਸਲਾ ਬਹੁਤ ਬੜਾ ਕਿਉਂ ਕਿ ਬਾਈ ਕੇ ਕਹ ਜੀ ਕਿ ਅੱਖਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਬਿਲਕੁਲ ਵੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦੀਆਂ ਬਾਈ ਨੂੰ ਅੱਖਾਂ ਤੋਂ ਜਮਾਂ ਨਹੀਂ ਦਿਖਦਾ ਪਰ ਇਸਕੇ ਬਾਅਦੂਦ ਵੀ ਬਾਈ ਪੂਰਾ ਕੰਮ ਕਰਾਂ ਆਮ ਲੋਕਾਂ ਦੇ ਵੱਧ ਕੰਮ ਕਰਾਂ ਸਗੋ ਮਿਹਨਤ ਆ ਜਿਹੜੀ ਸਖਤ ਮਿਹਨਤ ਆ ਥੈਲੀ ਧਾਰਨ ਦੀ ਆ ਹੋਰ सख्त मेहनत कर रहे हैं सो भाई गल, गल बात कर किस तरह हिम्मत हौसला आया मैं कहां भी, देखा। हो और भी हिम्मत मिलेगा तो तो पटना, पटना, से, पटना से हो आपकी आंखों की रोशनी कैसे चली गई थी अपने आप चली गई अपने आप का कितने उस, उस समय से पंद्रह साल पंद्रह साल हो गयी जब आपकी उम्र कितनी थी उम्र थी उसमें पच्चीस की पच्चीस की उम्र में मतलब आपकी आंखों की रोशनी चली गई थी दिखता। अपने आप चला गया, था जी। मतलब आपको एकदम एक ही चला गया नहीं होली करके बिल्कुल चला गया जी जीरो परसेंट आगे बिल्कुल पहले दिखता था फिर धीरे धीरे घटता चला गया घटता चला गया तो बीरू जी आपको मैंने देखा कि आप इतने भारी ट्रक में से उतार रहे थे भारी भारी आप इतना का काम कर रहे थे सब परमात्मा के दिन है थी? किसी से भीख नहीं मांग सकते अपना इस अपने मेहनत करके बच्चे को पाल लो ठीक तो है भीख मांगने से कोई फायदा भी नहीं है जहां तक अपनी शक्ति है वहां तक लग लगा देंगे आपके परिवार में कौन कौन है जी परिवार में कौन कौन है आपकी परिवार में एक दो लड़की है जी एक लड़का है जी

आप यहाँ पे राजपुरा में काम करते हो ये भाई ट्रक वाले ने बताया था हाँ जी राजपुरा राजपुरा में में अपने बच्चों बच्चों के साथ रहते आप बच्चों है? दोनों है। एक लड़की है लड़का है एक लड़की छोटी वाली बच्चों के साथ राजपुरा में रहती हो तो बात करें मीरू जी आप कितने समय से रह रहे हो राजपुरा में कम से कम बाईस साल हो गए बाईस साल से आप राजपुरा में रह रहे हो तो जब आपकी आंखों की ये रोशनी कम होने लगी थी तो आपने किसी डॉक्टर से कंसल्ट किया किसी डॉक्टर से बहुत दूर दूर गए नेपाल गए ज्ञान सागर भी कुरक्षेत्र भी गए चंडीगढ़ पीजीआई भी गए हैं हर जगह डॉक्टर जवाब दे क्या बोलते हैं डॉक्टर कथा पीछे की लाइट नहीं पीछे, पीछे की लाइट चली गई हाँ मतलब डॉक्टर ने जब ये बोल दिया कि पीछे की लाइट चली गई तो आपने कारण पूछा कभी कि कैसे चली गई ये भी ऐसे ये सब अपना गरीब आदमी कहाँ से पूछ पावे बड़े आदमी के साथ में जाके अपना तो बस मेहनत करने वाले अपने गरीब आदमी ने कोई सहारा नहीं थे आगे कहा पूछ पावे आगे जाकर डॉक्टर के साथ इतनी हिम्मत नहीं हुई कभी बात नहीं गरीब आदमी कहा हिम्मत होती है जी उनकी तो फिर अब जिंदगी कैसे निकलती है सब ऊपर वाला के दुआ जी सब परमात्मा के बस उन्हीं के हाथ जोड़ते सुबह शाम उठ के बस जो करना वही करना आपकी आंखों की रोशनी अभी बिल्कुल काम नहीं करती आप दिखाई दे रहा हूँ नहीं जी नहीं कुछ भी दिखाई नहीं देता बिल्कुल अंधेरा कर रहा तो इतनी कम रोशनी या फिर नामात्र के का कम के बराबर रोशनी है आपकी आंखों में तो ऐसे होते हुए भी आपने खाना पानी कैसे खाते हैं खाना लड़की बनाती है जी नहीं खाते कैसे आप बस थाली में आगो में दे देता सब परमात्मा कृपा हो बस थाली में रहता थाली में रोटी टोटो के खा लेते हैं आप हाँ जी और आपको नहाना धोना कपड़े पहने ये सब आप खुद कर लेते हैं इतना तो, तो है ये मान की कोई किसी का हाथ पकड़ के ले जाते हैं तो, देता फिर वहां पे नहा लेते हैं वहां पे मेरा ध्यान पड़े हा, हाथ पर मेरा कपड़ा रहता वहीं पे अपना कपड़े पकड़ लेते हैं वहां से आप कपड़ा कपड़े पकड़ के फिर पहन के फिर किसी के साथ हाथ पकड़ के फिर अपना जहाँ अड्डा रहता वहां पर के छोड़ देता है तो बीरू जी हम बात करें कि आप देखो इतना भारी भरकम काम करते हो तो और लेबर का काम कर रहे हो कोई और काम नहीं सोचा इसके बाद देखते आपसे कौन सा काम अब देखते नहीं बिल्कुल अब सोचते चलो चार बंद के सहारे में अपना भी मेहनत बाल बच्चे की दो रोटी चलो किसी तरह से पाल रहे हैं किन के पास जाए मांगने के लिए की दो दो, दो, दो रुपये चार रुपये अब सौ घर जाएंगे तो सौ रुपये मिलेगा उससे बड़ा मेहनत ठीक है करना मेहनत ठीक है मेहनत को आप परम मानते हो आप पीछे भी करते हो और उसके बावजूद कि कि काम करती तो किसी संस्था ने या सरकार ने आपकी मदद करने की कोशिश की है नहीं जी कभी भी नहीं किसी भी लीडर ने किसी सरकार ने किसी ने नहीं, नहीं आपकी कभी नहीं जी बिहार में बिहार में बिहार के रहने वाले बाथरूम मांगे इंदिरा आवास मांगे की घर बनाने के लिए दे दो वो भी नहीं देते है अब कहा जाए किनको पास जाए लॉकडाउन में जब फंसे थे बिहार में मैं किस तरह करके तीन बच्चे को पाला तो मेरे को पता समझ गए ना कोई कोई सरकार नहीं सुनते हमारे के लिए कुछ नहीं सुना जी नहीं कोई किसी ने कोई सुना जी किसी ने कोई हेल्प नहीं की नहीं कोई किसी ने हेल्प नहीं की नहीं जैसे मतलब आप बोल रहे हो कि इंदिरा आवास योजना है या फिर कोई माना करने के लिए देखो अब मालिक हमारे कोई हाथ पकड़ के ले जाते हैं खेतों में तो मैं जाता हूँ अगर घर में अगर वही होता है तो भी कहीं जाने कोई लोड नहीं पड़ता कोई बच्चा घर भी में भी छोड़ देता में ना अगर वहां पे अगर मान लिया बच्चा ना मिलेगा तो फिर फिर तो मेरा अच्छी हो जाएगी भेजती हो जाएगी सब बच्चे थोड़ी रहते घर पे नहीं रहते सही बात है अब हर घर बच्चे खेलने भाग जाते हैं कभी उधर भाग जाते हैं इसीलिए पैखाना भी मांगे थे लॉकडाउन में जब चलो हमारा पे खाना के लिए कम से कम वो भी नहीं सरकार से लॉकडाउन में आपको खाना तक नहीं मिला नहीं जी बिल्कुल कुछ नहीं मतलब की सरकारें हैं जो फिर अपना फर्ज आपके हिसाब से सही नहीं निभा रही नहीं निभा रहे हैं जी सोच तो रहे हैं तो देखो कम कम से एक अब एक लड़की है हुँ। अब हुँ। उनकी शादी करने के लिए कम से कम बिहार में तीन चार लाख रुपए की जरूरत है बताओ एक मजदूर आदमी कितने बच्चे पाल ले कि उनके पैसे इकट्ठा इटख बड़ी लड़की का शादी के तो डेढ़ लाख पचास हजार नगद दे के एक मोटरसाइकिल देकर हिम्मत अपनी हिम्मत के बदौले से उनकी भी शादी की इन हालातों में फिर आप आ, आगे जिंदगी को कैसे देखते हो सब परमात्मा जानेंगे जी बस उन्हीं के सहारे चल रहे वही जो करेंगे वही करेंगे बस वो तो अपनी परमात्मा के दुआ हाथ जोड़ते हैं सुबह शाम उठ के जो सबको दो रोटी दो एक रोटी हमारा भी दो बस इतना ही सोचते हो हाँ जी न किसी के बुरा सोचते हैं ना किसी को सोचते हैं ਬਾਈ ਦੋਸਤੋ ਹਿੰਮਤ ਬਹੁਤ ਬੜੀ ਹੈ ਬਾਈ ਕਿ ਦੇਖੋ ਬਾਈ ਕਾ ਵੀ ਮੰਗੜਕ ਮੰਗਰਾ ਖਾਣ ਨਾਲੋਂ ਮਿਹਨਤ ਕਰਕੇ ਖਾਣੀ ਚੰਗੀ ਆ ਬੀਸ਼ੱਕ ਬਾਈਆਂ ਅੱਖਾਂ ਦੋ ਹੀ ਕੰਮ ਕਰਦੀਆਂ ਹੁਣ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕ ਕਹਿੰਗੇ ਵੀ ਜਿਹਦਾ ਯੂਪੀ ਕਾ ਬਿਹਾਰ ਕਾ ਬਾਈ ਆ ਫਲਾਣਾ ਠੀਕ ਮਤਲਬ ਯਾਰ ਮੈਂ ਕਹਾ ਵੀ ਇਹਨਾਂ ਜਾਤਾਂ ਧਰਮਾਂ ਤੇ ਇਹਨਾਂ ਸਾਰੀਆਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਉੱਠਾਈ ਨਿਸ਼ਾਨ ਹੋਰ ਕਿਨਾਂ ਤੇ ਇੱਕ ਵਾਰੀ ਸੋਚ ਕੇ ਦੇਖੋ ਵੀ ਬਾਈ ਕਾਂ ਵੀ ਅੱਖਾਂ ਦੋ ਹੀ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕਰਦੀਆਂ ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਲੇਬਰ ਕਾ ਕੰਮ ਬਾਈ ਕਰ ਰਿਹਾ ਰਕਮਾਂ ਤੇ ਥੈਲੀ ਕਰਦਾ ਜਦੋਂ ਮੈਂ ਦੇਖਿਆ ਬਾਈ ਨੂੰ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਮਹਿਸੂਸ ਹੋਇਆ ਵੀ ਉਹ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਬਾਈ ਮਤਲਬ ਕਿ ਅਲੱਗ ਜੀ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ ਤਾਂ ਬਾਈ ਡਰਾਈਵਰ ਤਾਂ ਜਿਹੜਾ ਬਾਈ ਨਾਲ ਮੈਂ ਗੱਲਬਾਤ ਕਰੀ ਪਾਈ ਨਹੀਂ ਦੱਸਿਆ ਵੀ ਇਹਨੂੰ ਬਾਈ ਨੂੰ ਤਕਰੀਬਨ ਪਿਛਲੇ ਕਈ ਸਾਲਾਂ ਤੇ ਦਿਖਦਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਅਰ ਇਸ ਦੇ ਬਾਵਜੂਦ ਬਾਈ ਪੂਰੀ ਮਿਹਨਤ ਕਰ ਰਿਹਾ ਅਸੀਂ ਬੇਨਤੀ ਕਰਾਂਗੇ ਜੇ ਕੋਈ ਵੀ ਲੋਕ ਲਾਇਕੀ ਸੰਸਥਾ ਹੈਗੀ ਜਾਂ ਕੋਈ ਵੀ ਸਮਾਜ ਸੇਵੀ ਸੰਸਥਾ ਬਾਈ ਹੋਰਾਂ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਜ਼ਰੂਰ ਕਰਿਓ ਇਸੀ ਨੰਬਰ ਆ ਜਿਹੜਾ ਬਾਈਹੁਰਾਂ ਦਾ ਇਸ ਸਕਰੀਨ ਦੇ ਨੀਚੇ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਨੰਬਰ ਫਲੈਸ਼ ਕਰਾਂਗੇ ਬਾਈਹੁਰਾਂ ਨਾਲ ਸੰਪਰਕ ਕਰ ਕਾ ਹੋ ਸਕਿਆ ਤਾਂ ਬਾਈਹੁਰਾਂ ਕੀ ਮਦਦ ਜ਼ਰੂਰ ਕਰੇ ਕੋਈ ਵੀ ਡਾਕਟਰ ਜੇਕਰ ਬਾਈਹੁਰਾਂ ਕੀ ਅੱਖਾਂ ਕੀ ਰੋਸ਼ਨੀ ਵਾਪਸ ਲੈਣ ਦੇ ਵਿੱਚ ਮਦਦ ਕਰ ਸਗਾ ਤਾਂ ਜ਼ਰੂਰ ਇਹ ਬਾਈਹੁਰਾਂ ਕੀ ਗੱਲ ਸੰਪਰਕ ਕਰਿਆ ਜਾਵੇ ਬਾਕੀ ਜਿਹੜੇ ਬਾਈ ਕਿਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕੋਈ ਮਦਦ ਨਹੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਘੱਟੋ ਘਾਟੇ ਇਸ ਇੰਟਰਵਿਊ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਕਾ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਤੱਕ ਜ਼ਰੂਰ ਪਹੁੰਚਾ ਦਿਓ ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਪਲਾਈ ਸੰਸਥਾਵਾਂ ਚਲਾ ਰਹੇ ਆ ਜਾਂ ਫਿਰ ਲੋਕਾਂ ਦੀ ਭਲਾਈ ਵਾਸਤੇ ਕਿਸੇ ਵੀ ਤਰ੍ਹਾਂ ਕੇ ਆਪਣਾ ਯੋਗਦਾਨ ਪਾ ਸਕਾਂ ਕਿਪਤਾ تھاری اک ਸ਼ੇਅਰ ਕਰਨਗੇ ਨਾਲ ਬਾਈ ਹੋਰਾਂ ਕੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸੁਧਰ ਜੀ ਸੋ ਬਾਈ ਇੰਟਰਵਿਊ ਨੂੰ ਸ਼ੇਅਰ ਜਰੂਰ ਕਰਦੇ ਰਹੋ ਜੁੜੇ ਰਹੋ ਪਵਾਦ ਵੈਬ ਟੀਵੀ ਚ ਗੱਲ ਸਤਿ ਸ੍ਰੀ ਅਕਾਲ